अरे मोरे बकरी ओ बकरी उला बड़ा रहती उला बकरी आई लव यू ए बकरी एक चुम्मा दे तो भागे ये बकरी भागे अरे राम जहाँ मारे चाहिए मरल जहाँ नहीं मारे चाहिए वहाँ बहुत मरल अरे बाप अरे चाची कुल बहुत मरल है एठे लड़की के छेड़ी दिहली हो चाची तो खराब मारल बहुत बढ़िया कइल भाग गुड़िया भाग यहाँ भाग हम मार कहले बाटे इनके मजाक लगल बा अरे मारी रे चाची अब क्यों हमार पूछे भैया नहीं बाबू अब लगातार ब्याह नहीं हो ये रामा अरे बाबू ढेला काका के बाबू का भइल हो आँखिया खुलत नहीं बा मार काहे अखिया मुहवा करिया हो गइल बा तोहार ए बाबू कलिया एगो बेटी नहीं जात रहा बाबू कलियो छेड़ली अजियो छेड़ली ओ ललिया के हम होटल ललिया के छेड़ली टोला मोला बुलौला से बाबू लाता मुकन गम गम मरल पिटिया पे मरल पीछे मरल अरे राम इतना मर चकियौला मर चकियौले जूता मरल कौन मार देलस पिला तन मुकन गप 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 अरे आवाज आ गइल का गप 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 मुके अरे बाप हां देलो का होई अरे ए बाबू हां तोहे फुआ के थे बेटी रहल वही से हमार बियाह करा देता अरे बाप अरे बाप अरे बाप अरे ए भैया नहीं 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 अरे ना ठीक कइले बनो अरे बाप आप कैसे बियाह हो हमार आई लव यू ये साला ई कौन है रे आई लव यू साला एके गो चप्पल पहन के ई कौन आई तना मरले बाहर से होके के हा है तू के बाबा ढेला ए ढेला आ बाप रे बाप जा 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 ए का भइल बड़े रे साला ए फेंकू अरे फेंकू अरे बाप का भइल बा का मार देखू ए फेंकू हां कन्हैया ई दशक तोर कैसे बन गइल बा बतावत है कन्हैया को लेके जाता खड़किया रहिया अच्छा हमार बियाह दादा माई नहीं करे बोले हां ओकरे होटल ललिया के चक्कर में हम कुछ कहली ना ये पसंद कहली आई लव यू हमसे प्यार करोगी हाँ कुछ नहीं बोल रहे हाँ बिहान पर फिर चल रही हाँ कुछ नहीं बोल ना बोल आज गंगा में घुसते ना मनई के कच्चा कही के हाँ कहले हई मनैया हमके छेड़ा था तोरा के पिटले हैं साहब अरे पिटला होता तो इतना दुख नहीं हो का बोला पहले कहले हाँ पहले घाप मुक्का मारना हाँ ए भाई अन्ना जो कहीं चोट लगल बने बे केने लागल बा के दे नहीं सकीले अच्छा आपने प्राइवेट फैक्ट्री हमारा डैमेज हो गई हेलो अरे तारा के तो 2 दिन तू कैसे का आई लव यू कहला नु तो तारा के मरला से तीसरा दिन अरे सुना था हाँ पहले कुल कहना हाँ तो के तबियत छोड़ब हाँ या तो इतना मरचा खा ले हाँ या तो 100 जूता खा ले अच्छा या तो 5,000 रुपया दे ले हाँ हाँ बाबू हाँ हमारे चल हाकिम कहली कि हम मरचा खा ली हाँ
चारे मरचान त मुहारा धुआं निकर माई उ लोगन के लौकल हाँ। लेकिन और धुआं जहाँ से निकर हाँ उसे भाव के महसूस भइल ऐसा चराइन पर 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 आगहू कहा बा बाग चला इधर कीर्तन करे लगा रे आगे बोला पर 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 ए, तारा भूत के ताले फेकू ए फेकू आए बड़ा मल्ले बाटे हाँ अच्छा चला तार हाइड्रोसिन का ऑपरेशन करा दी चला चला मरचा खिया दिले बाने हाँ लगातार मैदान में पूरा शरीर के चल ना आयोडेक्स मलवा दी तोरा ऑपरेशन करवा दी सुनबा हाँ बोला का चाहिए हाँ अरे तोरे उनकर भुआ बाटिन के कर उनके ठंडी बा ने हाँ हाँ सवित्रिया हाँ हाँ सभी चीज दिया बहुत बढ़िया बा ने बढ़िया से बढ़ले भैया ओई सामा अभी हवा करा दे साले जिंदा बचबा तब नु साले आई लव यू रे सवित्रिया ये सवित्रिया साला लत खोर साला जीवन में ना सुधरी साला हवा करा दे तो फेंकू अरे साले फेंकू साले अरे साला साले सभी तीरिया के साले फेंक साल चार रुपए ठीक कर ले बस 1 रुपया के लिए साले 1 रुपया के लिए साले कुकुर साला रे साला ई साला बहियो नहीं कर सुधरा साला ए जे पार साला कुकुर कहीं का साले बनी जाई दे तेरा अरे राम अब लगता भी आना है लड़की है आई लव यू रे